कल शामीं केह् होआ, कल शामीं जेल्लै में छुट्टी करियै घर लगा जान ते निक्की निक्की बरखा लग्गी दी, कन्नै मौसम बी इ'यां खराब जन होए दा। में चुक्केआ बैग मूंढै ते चली पेआ पैदल पैदल। चलदे चलदे रस्तै मिगी इक बाबा लब्भेआ। जेल्लै बाबे दे कोला में लंघेआ, बाबे ने मिगी बाज मारी, उ'न्नै आखेआ, "बच्चा, देइयै किश बाबे गी खाने गी।" हून मेरा दिल ऐसा ना, मेरे कोला कोई चीज मंगी लै ना, मेरे कोला नांह निं होंदी। में पिच्छे परतोआ, बैग थल्ले तुआरेआ, बाबे कोल बैठेआ, महां, किश ते किश मेरे बैगा बिच होंदा गै पेदा। में बैगै दी जिप खोह्ल्ली, दिक्खेआ बिच इक चिप्स दा पैकेट पेदा। में ओह् कड्ढेआ ते बाबे गी दित्ता, महां, "लै बाबा।" ते मुड़ी उट्ठियै में जान लगा। जान गै लगा, बाबे ने मुड़ियै बाज मारी, उ'न्नै आखेआ, "बच्चा, गल्ल ते सुन इक मिंट, बौह् मेरे कोल।" हून में अपने मां प्यो दा इक ऐसा आज्ञाकारी पुत्तर आं नी, मी कोई बी स्याना बंदा कोई बी बाज मारी ओड़ै नी, मेरा मन गै निं करदा कि ओह्दी बाज सुने बगैर अग्गें गैं पुट्टां। में मुड़ियै पिच्छे परतोआ, बाबे कोल बैठेआ, महां, "हां जी बाबा।" आखन लगा, "बच्चा, मेरा मूड ते नेहा, हून तूं चिप्स दा पैकेट देई ओड़ेआ। इ'यां कर, एह् लै 100 रपेआ।" बाबे ने मिगी 100 रपेआ दित्ता, आखेआ, "लै हून पारा हट्टिया क्वार्टर बी आह्नी देई ओड़।"